जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े वाला प्रणाम हे, छोटे भाई कहाँ जाएगा बाबू? बहुत सारा प्यार। आओ बोल दे। आओ, बरी खा धर ले। तो कहाँ ले? नाना संग गाँव जाबे, नाना संग गाँव जाबे। नाना संग बोल दे, नाना गाँव जाहूँ बोल दे। हाँ। आओ। अब मुंह फेंक कैसे कर दे रे, करिया करिया। तो संगवारी हो, आज हमन जात हन वैभव के नानी यहाँ, मतलब कि मोर चाची के यहाँ जात हन मातर माने बर, काबर कि वही है जो एक झन गांव है जहाँ पे मातर मनाथे। और ये जगह पता नहीं कते जगह मनाथे, मोला पता नहीं, थोड़ा आइडिया है। वही है गांव नहीं, सबे गांव मनाथे, लेकिन हमर मन के लिए एक नहीं, हमर मन के लिए एक गांव है, बोला जी, हमर मन के लिए सबके गांव मना। और सबसे पहले भाई दूज के सबो झन ला गाड़ा गाड़ा बधाई है। सबो बहिनी मन ला, कैसे? तो संगवारी हो, ये देखो, मम्मी के दिए हुए साड़ी ला आज पहने हूँ। कल ब्लाउज सिले हूँ, और आज जुअर पहने हूँ। कैसे जी? रात में फॉल ऑल सब होइस, चल जल्दी से खा। तो संगवारी हो, हमर मन के साथ में मम्मी पापा ओमन भी जाही। चलते, हाँ, तो मैं लेकर तू चल। अरे, देख सकते हो कितना ज्यादा खुश है। क्या खा रहा है बेटा? हैं, क्या खा रहा है? गाँव जाएगा? कपड़ा चेंज कर बेटा। नहीं। नहीं, नहीं, ये दे पहने। मैं जा रही हूँ। तो संगवारी हो, देखो, स्कार्फ स्कार्फ बांधत हे, आज बहुत ज्यादा खुश है। वहाँ पे है ना? लगा दे, वहाँ आवाज मम्मी जा। हाँ? हाँ, हाँ। तो संगवारी हो, देखो, चाची यहाँ दे बर मम्मी प्रसाद अभी पैक करत हे। ए, खोल देथे बार बार लेस ला और ताली बजात होस यार। ताली बजा दे बेटा, गाँव जाना है ना, ताली बजा। और नया वाला चूड़ा पहनाइए, देखो दादी। अरे वाह, ये नया, देखो, नया बाबू का चूड़ा। नया चूड़ा। और क्या क्या नया पहना मेरे बाबू? तू नहीं जाएगा बेटा, तो दादी पास रहेगा। हाँ, तो नहीं ले जाएंगे। तो दादी देखो पास कैसे रो संगवारी हो। वाह, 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 वाह। तो आ जा। आ जा। आ जा। जा। अब नहीं आया, अब नहीं आया। मुंह खोल के देखा। मम्मी आओ ना, हाँ। मम्मी आओ। मम्मी हर बाहर ही खा के तो संगवारी हो, प्रसाद भी पैक हो चुके हैं, चलो फिर रखे जाए ला। हाँ बेटा, दे तो फोन में लगावा। ए रे। प्रणाम करो दादी का। बेटू, अब नहीं, जान दो, देखो, जान रहे हो कि हम जाने वाले कर। Bye bye. मैं भी जा रही हूँ बेटा आपके साथ। स्कार्फ इसका बांध रहे ना तो समझ जाते हो। बाय करो, bye. Bye, bye, bye. Bye, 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 bye. रोज रोज बाय करत हे। चप्पल में तो, वो चप्पल तो संगवारी हो, चलो सीधा अब गांव में ही मिलबो, काबर कि गाड़ी चला चला अनसेफ होथे ब्लॉग करना, और नहीं करना चाहिए, कैमरा वैमरा चालू नहीं करना चाहिए। तो हम सीधा अब रास्ता में, मतलब कि सीधा गांव पहुंचे के बाद ही आप मन से मिलबो। जूता पहन लेथों भाई। देखो, बैग वैग पूरा रेडी है। नहीं, रही अपन दादी करा। चल, चलबो। चल, ये रही ना जी? हाँ। यहीं रही। वाह, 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 वाह। अरे, हमन गांव जाए के लिए तो निकल चुके हैं। ये देखो, वैभव बिट्टू, मजा आ गया। ताली बजाओ इसी बात में, ताली बजाओ। तो अभी संगवारी हो, हमन रुके हैं पेट्रोल डलाए बर। हमन नहीं डलवात हन पर भाई, पापा डलवात हे। देखो बिचारी मोर मम्मी ह बैग ला धर के एती तेती किंदरत हे। पापा हो जगह पेट्रोल ला डलाए बर रुके हे, मम्मी हे तरह पास हे, छोड़ दिस हे पापा ला। हाँ रे। पापा छोड़ दे। अब मैं वैभव सन आ गया। नानी आ गई ले वैभव की। नानी गाड़ी में बैठेगा क्या ले? हाँ, जाओ। अब आंसू सीमा से मुंह देखा थे। ओ। नानी एक ही संगत हो। अरे ओ, फाइनली हमन अपन गांव पहुंच गए। लगभग 1 घंटा के सफर पूरा करे के बाद में, अहू ह 1.5 साल के बाद में, 1-1.5 साल के बाद में अपन ससुराल आवत हे। मतलब गांव वाले ससुराल, शहर वाले ससुराल तो जाते रहते, कैसे जी? तो चला, बैग ला धर के आवे, नल धरे लग। चला। ओ देखो संगवारी, हमार चाची, नहा ले चाची। आहा दे। नहीं लागे हो हमन ला। हवा भाव। माता देखे, आहा दे, अपन नई नानी चिन्ह रही, सीसे लागथे। नानी नहीं चाहिए, नए नानी लग कर। अबे नानी रे, नहीं लगे चाची। पानी पीना तो है? नहीं, नहीं पियो अभी। ते पी ले। वो निकलने वाला होगी तो ये। ते पानी पी ले। हाँ। कहाँ देखी? तो हाँ, डोकरा पियाओ, ही प्यासा होही। ये वैभव भैया तैयार हो गया। माता देख नहीं जावे? आई? हाँ भाई। वाह, ओला दमाद मन लाथे जी। मइके आ गए, मइके। बाजा बाजे चालू हो गई, चला। कतना समय पहुंचेस पापा ते? ये तो पीछे 2:45 हो मैं तो। अरे, हमन तो देखे हन तोला निकलत हुई जगह दे। केला लेवत रहे। पानी नहीं लगे? पानी नहीं लगे तो वो दे, हम लोटा में सामान भर देते पानी। पिए चाहे मत पिए, चाहे गोड़ धोए की के। अरे यो, आते ही देखो, हमन ला गाँव के माहौल देखे बर मिलत हे। ई तो देखे ला हस कइसे? ई तो देखे ला हस रायपुर ले। आ जगह रहा जाबो तब ना जा। ओकर मुड़ी मार दिस। पापा, तो नाती बल्ले दे बे, राउत नाचा ला, ऐसे बाएं हैं करे वाले। ए मामा है, वैभव मामा। कैसे? छोटे मामा। संगवारी हो, देखो पापा ह कत्ती कसन नोट ला धर के सब ला अभी मातर माने बर पैसा बांटत गा। हाँ, कहाँ तो वैभव ह? ओए, कहाँ तो वैभव ह? हाँ, पैसा मिलाते। पापा के, पापा के। नहीं लगे, नहीं लगे। वहाँ ओ पैसा देखा जी, एला मत दे, ओला देखा वैभव हा। खुश होके देखे, रिएक्शन तो देखे। नहीं पापा, मोला तो नहीं लगे ना, ओ गलत है, नहीं ना। मोला मारू। नहीं, नहीं, सब, मैं वाह। रिएक्शन देखना। वाह, ओकर बेटी तो कैसे देवा तो ओला साथ में घूस देवा पूजा हा। ए, दीदी, ए, कहूँ दे दे। कहाँ पर जाओ, पैसा बांटे बड़े पापा। बोल दोगे? अब बाऊ अब ये 25 का। बाऊ अब ये ललित। ललित। हैं? अब बाबुल तो 50 रुपए दे दे जी, बाबुल तो नहीं दे। बाबुल नहीं देगा, बाबुल। अगर पापा दे दे, बाबुल नहीं दे। बेचारा, का खा लूंगा वो? ओ, हम मोर साथ फ्री में कहा पापा हा। खुश हो गया एकदम, पैसा मिला। ओ, 100 रुपया धरा क्यों खुश है? तब फुग्गा उग्गा ले भाई बेचारा है कुछ ऐसे। इतना सारा पैसा, बाप रे। अब फोल्ड करके धरे जी, फोल्ड करके, ओ देख, फोल्ड कर दी, स्कूल देख। तोर मम्मी ल देबे वाला, निखिल, वो गंवा जी, दीदी ल दे जा। देख ना, कितना ध्यान से देखत पैसा लिया हुआ। खुश हो गए लेकिन ना। एकदम खुश हो गया, पैसा ला हर कोई जानते। प्रसाद साथ में कुछ और दे दे। ओ, फाड़ दीजिए, देखो, हाँ। एकदम खुश हो गए लेकिन। देखा दे ना, वो देख ना, वो रिएक्शन देख ना। हाँ, हाँ। हाँ, कहीं नहीं आया हुआ। चल दे तो। चल दे। बतावत हे, धर लिस की। पिंकी मन के प्रसाद मारे अब खाली आने का। हाँ, तो दोनों जीजा आ गए हैं रे। सरप्राइज। सरप्राइज कहाँ मिलेगा? हाँ, घर ले निकल के ये मन है, ये मन नहीं, आज पिंकी मन कहाँ थे? पिंकी मन घर ले निकल गए। हाँ। पापा मन नहीं जानते। नहीं गा, तुम मोला देखी नहीं गा, वहाँ कैंसिल कर इसको, मनाना। जाना जी। जाना, जाना। जाए पर क्या होगा, वो गोदाम खुलवा के। ना खिलाएगा। कतेक समय करेंगे थे? तुमन के हो जाओ। नहीं हो गया, पिंकी बने। अब ये ले गोरी है। हाँ, हाँ, हो गया। गुसरे अच्छा। दे, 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 तुम खाओ।